सफारी कब हाकता रे फॉर्च्यूनर कुट कुट भरले बारे बाबा इनका भीतरिया हुनर कब हाकेले टाटा सफारी कब हाकता रे फॉर्च्यूनर कुट कुट भरले बारे बाबा इनका भीतरिया हुनर हौवे ड्राइवर चाका सहिया बेल घर लेके जाता रे टराका रोड में कांवरियन के भीड़ होला भारी कृपा बनवले रही हो हे त्रिपुरारी रोड में कांवरियन के भीड़ होला भारी कृपा